नमस्कार प्रणाम भोजपुरी समाज। इंतजार खत्म भइल द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के आज एगो गाना रिलीज भइल बा बॉस म्यूजिक जंक्शन से, जौना के नाम बा जेबी में राख लो। गाना इतना ज़बरदस्त पड़ुए। पावर स्टार पवन सिंह जी के साथियों में चांदनी सिंह जी बाड़ी। वो गाना के पावर स्टार पवन सिंह जी गौले बानी और साथ में अलका सिंह पहाड़िया जी गाना के गोले बड़ी। वो गाना के सुमित चंद्रवंशी सुपर स्टार राइटर बहुत सारा ब्लॉकबस्टर गीत लिखे बने और वो गाना के भी सुपर स्टार उहे जोड़ी जौन की पावर स्टार पवन सिंह जी और सुमित चंद्रवंशी जी के जौन तिकड़ी जौन बनेला एगो नया ब्लास्ट गाना लेके आवेला। हर एक बारी ब्लास्ट होल बा उहे जोड़ी के साथ फिर से वो गाना के म्यूजिक दिल बनी छोटे बाबा बसही जी। वो गाना के एकदम ज़बरदस्त तरीका से फिल्मावल गइल बा। वो गाना एकदम जोरदार बड़ुए। जे अभी तक ले वो गाना के नइखे देखले तो बॉस म्यूजिक पे रउआ जाई आ जाके वो गाना के देखी, वो गाना के अपन प्यार दी। और भोजपुरिया समाज इतना प्यार दे रहल बिया कि पावर स्टार पवन सिंह जी की कोनो गाना आ रहल बा वो ट्रेंडिंग में जा रहल बा। भोजपुरिया समाज के तहे दिल से धन्यवाद रहुआ लोग। अच्छा गाना के प्यार देतानी, दुलार देतानी। यही तरह साफ सुथरा गाना के प्यार देवे के बड़ुए। वो गाना के ऐसा ही सुने के बाद ताकि लोग के पता चले कि अगर साफ सुथरा भी गावल जाई तो वो गाना चलेला। काहे कि पावर स्टार पवन सिंह जी के सैड सॉन्ग रहुआ लोग आवते एकदम बवाल मचा देनी, टीजर से लेके गाना तक के। जे अभी तक ले गाना के निखे देख ले तो रहुआ लोग वो गाना के देखिए, अपन प्यार दी। आया वहीं तक ले होली के गाना ट्रेंडिंग में बढ़ुए। ये एगो अजूबा काम हो रहा बा। आई बस भोजपुरी फैंस के देन बा। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खाती जय माँ विंध्यवासिनी।